जी नमस्कार। अंतरा दी डोगरी सिक्खने सखाने दी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। अज्ज अस गल्ल करगे संस्कृति दी ते भाशा दी। सारें कोला पैह्लें अगर अस संस्कृति उप्पर चर्चा करचै तां इस म्हीनै आने आह्ले ऐतबार च ध्यार आवा दा ऐ धमदेंऽ दा, जेह्ड़ा कि पूरे डुग्गर प्रदेश बिच बड़ा खुशी कन्नै ते बड़ा चाएं चाएं कन्नै मनाया जंदा। इसदे कन्नै गै अज्ज इस्सै दिन राह्ड़े रांह्दी न कुड़ियां, जनानियां, ते हर ऐतबार उ'नेंगी चित्तरदियां, उं'दी पूजा करदियां, उत्थै बेहियै बन्न सबन्नियां रुट्टियां बनांदियां ते खुशियां मनांदियां, ढोलकी बजांदियां, गीत गांदियां ते लास्ट च मिंजर दा मेला लगदा, बहुत बड्डा मेला होंदा ते उत्थै जनानियां जंदियां, कुड़ियां जंदियां नमें सूट लाइयै, फ्ही ओह् राह्ड़े उत्थै परवांदियां न ते उत्थै खाने पीने दा समान इंजाय करियै ते फ्ही घर आंदियां न। इस्सै फैस्टिवल उप्पर ते राह्ड़ें उप्पर गै लिखी दी इक बड़ी खूबसूरत कविता में थुआढ़े कन्नै शेयर करने जा करनी आं। इस कविता बिच तुसेंगी इस ध्यार गी कि'यां मनांदे न, पूरा तौर तरीका बी समझी जाना ऐ। धर्मी ध्याड़े लग्गे घर घर राड़े, रंगें कन्नै सत्त बन्ने अ'ऊं भरानी आं। अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं। गोती मुंग परोला कन्नै कुड़ियें दा टोला, गोती मुंग परोला कन्नै कुड़ियें दा टोला, बेह्ड़ै घड़े दे बिल सजानी आं, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं। दूआ बंद दिक्खेओ एह्दा, राड़े चित्तरी टकाए बिच नाज बी राहे, राड़े चित्तरी टकाए बिच नाज बी राहे, गीत डोगरी मिट्ठे मिट्ठे गान्नी आं, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं। आइयां भैनां भरजाइयां, शैल रुट्टियां बनाइयां। आइयां भैनां भरजाइयां, शैल रुट्टियां बनाइयां, हून रली मिली सारें जनें खानियां, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं। और एह्दा लास्ट बंद दिक्खेओ, मेलै मिंजरे दे जाना, नमां सूट सेआना। मेलै मिंजरे दे जाना, नमां सूट सेआना, सोह्ने शैल सघोलड़े बनानी आं, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं, अ'ऊं तां राड़ें दा ध्यार मनानी आं। एह् सघोलड़े जेह्ड़े होंदे न, एह् रंग बरंगे धागें कन्नै कन्नै च पाने आस्तै मिंजरां जेह्ड़ियां बनाइयां जंदियां, उ'नेंगी आखदे न। ते जनानियां कुड़ियां एह् मिंजरां बनांदियां, इक दूए गी पुआंदियां ते बड़ा चाएं चाएं कन्नै मिंजर दे मेले च जंदियां न। ते एह् ही साढ़ी गल्लबात संस्कृति उप्पर, राड़ें उप्पर, धमदेंऽ दे ध्यार उप्पर। दोस्तो, जिस परिवेश च अस रौह्ने आं, उत्थै अस अपनी सभ्यता, संस्कृति ते भाशा दा प्रचार प्रसार प्रत्यक्ष जां परोक्ष रूप च करन लगी पौने। भाशा दी चंचलता क्षेत्रें गी बी नेईं मनदी ते ना गै देश काल दी परवाह करदी ऐ। कदें-कदें ते मिगी इ'यां बझोंदा कि भाशा खुशबू आंगर बझोंदी, जेह्ड़ी के लभदी तां नेईं ऐ, बा अपना असर छुड़ी दिंदी दूए जनें उप्पर। इस्सै गल्ल गी सार्थक करदे होई किश अक्खर असें अज्ज दिक्खने, जेह्ड़े कि तुर्की, अरबी, फारसी, अंग्रेजी, संस्कृत ते डोगरी च इक्को जेह् रलदे मिलदे न। ते बड़ी र्हानगी दी गल्ल ऐ और बड़ी शैल जानकारी ऐ। लैओ, अस पैह्लें फारसी दे शब्दें दी परचोल पड़ताल करचै। फारसी च आखदे न आखिर ते डोगरी च अस आखने खीर। अखीर जां इ'यां बोलदे बोलदे, जेल्लै फ्लो च बोलने ते खीर। फ्ही आई गेआ अफसोस, फारसी शब्द ऐ ते अस आखने बसोस जां झूरा। फिर फारसी च आखदे उस्तर ते अस आखदे उस्तरा, जेह्ड़ा उस्तरा होंदा उसी फारसी च उस्तुर आखदे। इ'यां गै कुलीच फारसी च आखदे न ते डोगरी च अस आखने कुलचा, जेह्ड़ा खाने आह्ला कुलचा होंदा। फिर गुलाब ते अस आखने डोगरी च गलाब। फिर जमीं, ज दे थल्लै बिंदी लग्गी, बनी गेआ ज, जमीं, ते अस आखने जमीन। फिर खुराक, फारसी च खुराक ते डोगरी च आई गेआ खराक। ख्वाहिश, फारसी च ख्वाहिश ते साढ़े च आखदे, डोगरी च आखदे ख्वाहिश, साढ़ी ख्वाहिश। फिर इ'यां गै अगर अरबी दे शब्द दिक्खे जान ते उफ, ते अस बी उफ आखने डोगरी च। कानून, ते अस आखने कनून। कद ते कद्द, एह् बिल्कुल इक्कै सेम वर्ड ऐ, लिखने च थोह्ड़ा हारा फर्क होग, पर बोलने च बिल्कुल सेम ऐ। करार ते साढ़ी डोगरी च आखदे इकरार जां वादा। फिर कलम ते कानी, वैसे कलम बी इक आम शब्द ऐ, हिंदी च बी इस्तेमाल होंदा ऐ, ते अरबी च बी कलम ते डोगरी च आखदे इसी कानी। फिर कागज़ ते काकल, डोगरी च आखदे न काकल। फिर कुर्सी, कुर्सी अरबी च बी कुर्सी आखदे न ते डोगरी च बी कुर्सी आखदे न ते हिंदी च बी कुर्सी आखदे न। बहुत ज़्यादा सिमिलैरिटी ऐ इ'नें शब्दें दी। फिर आई गेआ खजंची और खजांची, साढ़े डोगरी च आखदे खजांची ते अरबी च आखदे खजंची। फिर खिलकत और साढ़े केह् आखदे खलगत, जनता, जित्थै बड़े लोक कट्ठे होए दे होंदे उसी अस आखने खलगत ते अरबी च आखदे न खिलकत। फिर इ'यां गै तारीख ते अस आखने तरीक, जेह्ड़ी डेट होंदी ऐ। एह् हा अरबी ते डोगरी दा इक तालमेल करियै तुसें अ'ऊं दस्सा दी ही जेह्ड़ी सिमिलैरिटी किन्नी ऐ। इ'यां गै अगर अस गल्ल करचै संस्कृत दी, ते संस्कृत बिच बी डोगरी हिंदी कन्नै मिलदे केई शब्द न, और बड़ी र्हानगी होगी तुसें बी दिक्खियै, जि'यां कि एग्जांपल I गेआ उत्तम, उत्सुक, उपदेश, उपग्रह, फिर उपाय, अस डोगरी च आखने पुआऽ जां उपाऽ, ते इक संस्कृत शब्द ऐ उपाय। फिर आदित्यवार ते अस आखने ऐतवार, हिंदी च बी ऐतवार आखदे, रविवार आखदे न, अस डोगरी च ऐतवार आखने, ते संस्कृत बिच इसी आखदे आदित्यवार। फिर ओष्ठ ते डोगरी च आखदे ओठ, जेह्ड़े कि साढ़े लिप्स होंदे न। अंगुली, एह् संस्कृत शब्द ऐ ते अस इसी डोगरी च आखने औंगल। कंटक ते डोगरी च आखदे कंडा, जेह्ड़ा कंडे होंदे न उसी संस्कृत बिच आखदे कंटक। फिर आई गेआ कच्चर ते डोगरी च कच्चा। किन्ना सिमिलैरिटी ऐ कि इक्को जेह् शब्द न, कच्चर ते कच्चा। फिर कृषान ते करसान, डोगरी च आखने करसान जेह्ड़ा खेतीबाड़ी करदा ऐ, ते संस्कृत बिच आखदे कृषान। इ'यां कल्ल ते कल, जेह्ड़ा टुमारो होई गेआ, उसी अस डोगरी च आखने कल, ते संस्कृत बिच आखदे कल्ल। फिर चुल्ली, चुल्ली ते चुल्ल, डोगरी च चुल्ल ते संस्कृत बिच चुल्ली, निक्की दी मात्रा लाइयै, ते इ'यां डोगरी च अस आखने चुल्ली जा, मजाकै मजाकै गै सेही, पर इक्को जेह् शब्द न एह्। देह ते देह्, जेह्ड़ा शरीर गी आखदे अस, ओह् संस्कृत च देह ते डोगरी बिच देह्। इ'यां गै अध्याय ते डोगरी च आखदे ध्याऽ। फिर इ'यां गै अगर अस तुर्की शब्द दिखचै ते उं'दे कन्नै बी साढ़े किन्ने तालमेल न, दिक्खेओ तुस। कुर्क ते कुर्की, जि'यां कुसै दी कोर्ट केस लग्गे दा होंदा ते ओह्दे कोला वसूल करने आस्तै मुआवजे दे तौर उप्पर ओह्दे उप्पर कुर्की लाई जंदी, ओह्दी जायदाद जब्त कीती जंदी। एह् तुर्की बिच बी इ'यै शब्द ऐ ते डोगरी च बी सेम शब्द ऐ। फिर आई गेआ इक शब्द, आई गेआ खलासी। तुर्की च आखदे खलासी ते डोगरी च बी आखदे खलासी। कदूं मेरी खलासी होग एह्दे कोला, शुकर ऐ मेरी खलासी होई। ते एह् बिल्कुल सेम शब्द ऐ। इ'यां गै आई गेआ चुगुल ते चुगल, जेह्ड़ा चुगलियां लाने आह्ला। तुर्की च आखदे चुगुल ते डोगरी च आखदे चुगल। चुगलखोर जां चुगली लाने आह्ला जां चुगली लाई उसने, शब्द इक्को ऐ। इ'यां गै तोफखाना, तुर्की च बी तोफखाना आखदे, डोगरी च बी तोफखाना आखदे। फिर आई गेआ नागा, ते नागा जेह्ड़ा जिस दिन, जि'यां समझो संडे गी पूरी मार्केट बंद होंदी जां मंडे गी पूरी मार्केट बंद होंदी, उसी आखने अस कि कल नागा ऐ जां अज्ज नागा ऐ। ते ओह् तुर्की च बी नागा आखदे ते अस डोगरी च बी नागा आखने, लिखने च थोह्ड़ा हारा ओह्दे च फर्क आई जंदा। फिर नौकर ते नौकरी, एह् बी शब्द जेह्ड़ा ऐ, एह् तुर्की ऐ। फिर इक होर दिक्खो, अर्क संस्कृत बिच आखदे, संस्कृत ते फारसी दा मेल दिक्खो, अर्क आखदे संस्कृत बिच ते पंजरका आखदे फारसी बिच। किन्ना इं'दे च सिमिलैरिटी ऐ। फिर इ'यां गै अस अगर किश शब्द अंग्रेजी दे गल्ल करचै, ते अंग्रेजी कन्नै बी साढ़े किन्ने सांझे शब्द न, सांझे अक्खर न। जि'यां कि एकर, ते डोगरी च आखने अस एकड़ जां कमां, किन्नी कमां जमीन, जमीन दा इक मेजरमेंट जेह्ड़ी ऐ, ओह् अस जेल्लै दस्सने। फिर आई गेआ कप, ते अस आखने कप्प। ओह् उं'दा कप्प केह् ऐ? चाह् पीने आह्ला कप्प। ते साढ़ा कप्प केह् ऐ? जेह्ड़ा खेलें च कोई खिलाड़ी जित्तियै आंदे न, उ'नेंगी कोई शील्ड मिलदी, ते अस आखने कप्प थ्होएआ उसी जी। ते ओह् उं'दा जेह्ड़ा कप्प ऐ, ओह् चाह् पीने आह्ला कप्प ऐ। फिर कफ, जेह्ड़े जैंट्स शर्ट होंदी, ओह्दे जेह्ड़ा अगला पोर्शन होंदा, उसी कफ आखदे, अंग्रेजी बिच बी कफ आखदे ते डोगरी बिच बी कफ आखने। इ'यां गै कमेटी, कर्नल, क्रोशे, क्लर्क, क्लीनर, जि'यां अस कलिंडर आखने, जेह्ड़ा ड्राइवर दे कन्नै होंदा, ओह्दी सपोर्ट करदा बस च जां कोई गड्डी च, ते इ'यां अंग्रेजी च उसी आखदे क्लीनर। इ'यां गै बड़े सारे अक्खर न जेह्ड़े साढ़े सांझे न अंग्रेजी कन्नै, जि'यां कि गोरिल्ला, गेट, कालेज, जज, जनरल, टब। एह् अस आम अमूमन शब्द जेह्ड़े बोलने न, एह् अंग्रेजी च बी इ'यै इस्तेमाल होंदे न ते डोगरी च बी इ'यै इस्तेमाल होंदे। इक होर शब्द दा में जिक्र करगी, फर्द नंबर। फर्द फारसी शब्द ऐ ते नंबर जेह्ड़ा ऐ इंग्लिश शब्द ऐ, पर इसी अस कट्ठा जोड़ियै इस्तेमाल करने, फर्द नंबर। जि'यां ओह् जमीन दा कुछ जेह्ड़े कागज़ होंदे, उं'दा नंबर होंदा, उसी आखदे फर्द नंबर। एह् ही साढ़ी गल्लबात भाशा ते संस्कृति उप्पर। एह्दे कन्नै गै मी अज्ज इजाज़त देओ। अगले हफ्ते फ्ही थुआढ़े कन्नै मलाटी होग। उसलै तक धन्यवाद, शुक्रिया।